आप मन तो जानत हव, फिल्म बनाना आसान नहीं है, एमा मेहनत है, रिस्क भी है। एक लाइन में, क्या ये सिनेमा समाज को बदल सकता है या मनोरंजन बस दे सकता है? बदलता है। पूरा बॉलीवुड से तो पूरा इंडिया प्रभावित है, तो हमारा छालीवुड से भी प्रभावित हो सकता है ना छत्तीसगढ़। आप देखिए, बॉलीवुड में पूरे कलाकार कितने फेमस है पूरे, समझे ना? सेम चीज़ यहाँ प्रमोट किया गया है, सस्ते कलाकार हैं, आर्टिस्ट सस्ते हैं। सीजी फिल्म क्यों नहीं चलता? फिल्म की कहानी, प्रमोशन या नया कलाकार, पुराना कलाकार, ऐसा आपका कोई ओपिनियन, राय? नहीं, स्कूल से लोगों को निकालना है, बच्चों को बाल फिल्में दिखाना है उनको, उनको प्रति जागरूकता है, समझे ना? स्कूल में एक दिन संडे को उनको बुलाओ कि भई संडे आओ, पिक्चर देखो, घर में जाके बताएंगे भाई अच्छी पिक्चर है करके। पब्लिसिटी नहीं हो रही है ना, पब्लिसिटी करना है उसकी, पब्लिसिटी बहुत कम है। अब मैं तो यहीं पैदा हुआ हूँ, वो सुंदरानी और ये सबको उधर जाता था, मैं देखता था। जी, जी। मेरे दोस्त का टाकीज था, बाबूलाल टाकीज, हाँ। सुधीर जैन का। जी। मेरे साथ स्कूल में पढ़ा है, हम फ्री में देखे हैं सारा दिन पिक्चर। कई लोग कहते हैं सर, सिनेमा हॉल भी कमी है। कमी नहीं है, बहुत है। पहले तो और कम था, अभी बहुत बन गया है। अभी फिर भी देखने वाला नहीं है ना अब तो। हाँ, अभी मॉल में जाके देखते हैं लोग। लास्ट टाइम कब आए थे सिनेमा? अब सिनेमा तो यार छूट गया है वो। यादें रह गई। हाँ, बस मन तो करता है अभी भी पिक्चर हॉल में बैठ के देखूं करके। सवाल ये है कि छत्तीसगढ़ी फिल्म बनथे इतना ज़्यादा, लेकिन चले नहीं, अउ आथे पैसा कहाँ से? देखा संगवारी हो, मोर हिसाब से छत्तीसगढ़ी फिल्म में पैसा कहाँ से आथे? कई झन मन पैशन के लिए फिल्म बनाथे, कई झन मन नाम के लिए फिल्म बनाथे, कई झन मन एक उम्मीद लेके आथे कि दो पैसा लगाहूँ तो चार पैसा कमाहूँ। कई झन मन डायरेक्टर बनना चाहथे, कई झन मन अपन लोक कला संस्कृति ला आगे बढ़ाना चाहथे। यही एक पूरा सिस्टम होथे, जे ह छत्तीसगढ़ी फिल्म म पैसा लगाथे। लेकिन संगवारी हो, पैसा हर बार वापिस आए, ये उम्मीद भी नहीं किए जाए। कई झन मन के यहाँ पे नैया पार लग जथे, कई झन मन के नाव ह बीच रास्ता म ही डूब जथे। लेकिन हिम्मत हमर छत्तीसगढ़ के डायरेक्टर प्रोड्यूसर मन नइ हारय। तो कहानी ला जब आप मन देखथव, तो ओकर रिव्यू आप मन अच्छा से दे करव, ताकि आने वाला फिल्म म छत्तीसगढ़ के डायरेक्टर प्रोड्यूसर मन सुधार कर सकय। अउ आप मन अपन कमेंट के माध्यम से जो राय देथव, तो कहीं ना कहीं मोला लगथे कि मोर छत्तीसगढ़ के डायरेक्टर प्रोड्यूसर मन जरूर ओला ध्यान देथे। त हमर छत्तीसगढ़ के दाई, दीदी, भाई, बहिनी मन ला, आप मन ला मैं बता दंव कि छत्तीसगढ़ी फिल्म बनाना बहुत मुश्किल हे, ओला चलाना भी ओकर ले ज़्यादा मुश्किल हे। और सबसे बड़ी बात, जे मेर मैं खड़े हंव टिकट काउंटर मेर, यहाँ तक रियल ऑडियंस मन ला, जे मन छत्तीसगढ़ी फिल्म म अपनापन नइ देखा पाए, ओमन ला यहाँ तक लाना मोर हिसाब से मुश्किल हे। अगर हमर छत्तीसगढ़ी फिल्म म अपनापन नजर आही, तो ये टिकट काउंटर तक मोला लगथे, मोर छत्तीसगढ़ के जनता मन, मोर दाई, दीदी, भाई, बहिनी मन एक काउंटर म आके 80 रुपया, 100 रुपया के टिकट ला जरूर कटाही। चैनल म आप मन नया हा, त सीजी फिल्म अपडेट पाए बर चैनल ला जरूर तड़फड़ सब्सक्राइब कर लूहू। फिल्म म पैसा आथे तो, लेकिन जाथे कहाँ, एला हमन अगला वीडियो म बताबो।